बेरोजगारी हाय रे बेरोजगार जान मरल नीतीश जी ले आके अपन सरकार। कैसा है पार्टनर गाना मेरा? एकदम बढ़िया गाना गइले बारी। ये गाना गरी फिट करता। अरे अपने हाथ से लिखे है ना, बहुत मेहनत लगता है लिखने में। क्या कर रहे हो बताओ यहाँ पे? का करी साला, घर के लोग अगुता गइल बा हमरा से। कहता लोग कि तोरा से कुछ होई ना हफ्ते तो कुछ कर। दिमाग खराब हो गइल बा भाई। अब तो कुछ करत का नहीं, कुछ कर। का करी रे? बाबूजी के आधा संपत्ति साला हम फार्मे भरत मरवा देनी। कौन फार्म होई जे हमरा से छूटल होई? ये बात तो सही कहा। साला मांग भरे का उम्र में फार्म भरत तानी। बुझा तक साला फार्मे भरत बहुत बुढ़ा जाए। ते ही बताओ साला फार्म भरे नी तो कोनो के साला परीक्षा के डेटे ना होला। कोनो परीक्षा होगबो करला तो रिजल्ट अइबे ना करला कि क्या हुआ आपका। आ घर के लोग बुझला कि फार्म के पैसा ले ला जाके खा जाला। बात तो सही कहता रे। देख यही से हम अरे ते सुन, आजकल तो जानते बारे लड़कियां संग हो गइल बा कि सरकारी नौकरी रही तबे बियाह करे। लड़की संग ना, लड़की संग बाबूजी के उहे लड़की वाला लोग के उ है। देख पार्टनर हम बताओ तनी। देख सरकार जन अपन बानू ई एकरा पे भरोसा करला के नहीं है। यही से देख हम अपन एगो स्कीम निकलले बानी का बिहार में आपन इंडस्ट्री खोले, आपन एगो पर्सनल कंपनी। हां आ ओइमे 1000 लोग के रोजगार देम। का बोलता है इस रोजगार? रोजगार गार र र र रोजगार रोजगार। हाँ। अच्छा हमरा कुछ और ही बुझाइल। साले का दिमाग हालत खराब हो जाए। दिमाग में तो उहे सब बटल नहीं बा। देख तो आपन जन कंपनी खोलेम नु, देख तोरा फार्म भरला जरूरत नहीं है ना भरम। अब देख का होला फार्म ते भरबे हाँ। 200-300 रुपया लगा के आ उ पैसा सरकार के लगे मिल जाला। तो सरकार के जब पैसा मिले तो सरकार के नौकरी देला जरूरत का बा? सरकार पैसा लेके खा जाला। यही से कहते देख फार्म भरला कौन जरूरत नहीं है। हमारा कंपनी में है ठीक बा, अगला महीने से हम अपन कंपनी शुरू कर देम। हमारे के मैनेजर बना दिए। सब लोग मैनेजर जितना लोग आई नु 1000 लोग को रोजगार देम। 1000 लोग मैनेजर आ मालिक रही। तो स्टाफ साले है को ना। तो बेच के खा जिए सो कंपनी है। अरे ना रे, उ जब मालिक बना दिले नु हाँ। सब अपना स्टाइल में काम करे सन, जैसे कंपनी का खुद तरक्की होई। अरे स्कीम मरवाई दे। हमनी के का कइल जाई? देख तोरा के बना दे मालिक एगो कंपनी के, आ एगो कंपनी के मालिक हम बन जाए। वाह। आ धीरे धीरे करते करते इतना कंपनी खोलेम बिहार में, इतना फैक्ट्री बैठाएम कि एक डेग पर जइबे तो एगो कंपनी, एक डेग पर जइबे तो एगो कंपनी। नहीं आप साला इतना कंपनी खोल देम कि हाँ। हर डेगवे पर अपनी कंपनी हो देख, जाए। पहिलका कंपनी खोजल जाई बंजारी, ओकरा बाद खोलल जाई आरआर मोड़। जादवपुर मुड़ छूट गइल। अच्छा हाँ, बंजारी जादवपुर मोड़। आ करते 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 मुजफ्फरपुर, पटना, गया, नालंदा, सब बिहार जगह नु अपन इतना कंपनी बैठा दिए नु कि सरकार आओ हमनी से कहे कि नौकरी दीजिए, नौकरी दे दी। ओकरा बाद साला जान रे एटीट्यूड लिया हो अपना अंदर। हाँ ई बहुत जरूरी बा, काहे कि आज तो सरकार में भी एटीट्यूड हो गइल बा। एटीट्यूड जब तक ना रही नु तब तक वैल्यू ना मिली। ठीक बा, आज जन है रोजगार होता। देख रोजगार पति खाना ना मिला बिहार में। हाँ देख काहे कि अपन सरकार पैसा लेके खा जाला। हाँ कंपनी ना खोलेला, इंडस्ट्री ना खोलेला। ठीक बा, फैक्ट्री कुछ खोलबे ना करे, लोग को रोजगार मिली कहाँ सर से? देख ना सर, बिहार में साला फैक्ट्री बोरलो बा तो साला कितना दिन से बंद पड़ल बा। उहे नु कहतनी सब खोल दिए। देख बिहार में 2 चीज के फैक्ट्री बा। हाँ एगो चीनी मिल के, हाँ। एगो मास्टरी के। हाँ, मास्टरी खाली मास्टर पर हर 10 डेग पर लड़का संग नौकरी के मिलत तो क्लास करावत रसन, ट्यूशन करावत रसन। बाहर से आता है इंजीनियरिंग पढ़ के आई जाके ट्यूशन करावत रसन। पढ़ाता है। इहे हो गइल बा। यही से काम करल जाई, आपन खोलल जाई, आ अपना से लोग के रोजगार दिहल जाई, एकदम। आ मालिक बनल जाई। देख पार्टनर, हाँ बाबूजी से बोल दे हाँ पूरा गांव में मिठाई बंटवा देस। हाँ काहे कि तोर उनकर बेटा नौकरी पर जाई, हाँ उनकरा संग संग पूरा गांव के लड़का नौकरी पर जाई। हाँ आ सब लड़का संग शादी रुकल बनू नौकरी हाँ। के चलते, सब लड़का संग का शादी हुई हम कराएम। लेकिन एक बात बता, बोल। ते कहता है इसकी नौकरी मिली, फैक्ट्री खुली, लेकिन साला ही टाइम बतैले कि काची के फैक्ट्री खुली। देख फैक्ट्री कुछ ऐसा खोलल जाई नु हाँ जन धड़ाधड़ चलो, धराधर। हाँ लोग चाह के भी। देख एहुंगा तो बिहार में कुछ फैक्ट्री नहीं है, हाँ कुछ खोलल चली, हाँ लेकिन तबो ऐसा चीज खोलल जाई नु हाँ कि लोग ना चाहते हुए भी हमनी की कंपनी में आओ तभी हमनी के बेनिफिट हो या फायदा हो। तो काची कंपनी खोल जाए? देख हम प्लान करल बानी। हाँ का बा हाँ
कि दुनिया में दू गो चीज कबो ना खत्म हुई, कौन कौन? सोशल मीडिया पर ट्रेंड हाँ और लोग के हवल। तब तो हमनी के खोल जाई हर जगह पर सुलभ शौचालय, उनमें सब लड़का मैनेजर रही सन, एकदम ठाठ से जइह सन आ ठाठ से एकदम कुर्सी लगा के बैठिए सन आ पर आदमी पर 5 रुपया, सब जगह 10 रुपया लगा, 5 रुपया पर आदमी पर दिह सन। हाँ। ठीक है ना पार्टनर? ए हो मोरे राजा